बूढ़ा जब ते गया सुरग में, बूढ़ा जब ते गया सुरग में, मैं तो दो धेले की होगी। बूढ़ा जब ते गया सुरग में, बूढ़ा जब ते गया सुरग में, मैं तो दो धेले की होगी। बूढ़ा जब ते गया सुरग में, बूढ़ा जब ते गया सुरग में। लत्ते पहरो हांडूं पाटे, टुकड़ों के भी हो गए घाटे। लत्ते पहरो हांडूं पाटे, टुकड़ों के भी हो गए घाटे। मुझे किस्मत कहाँ डुबोगी, मैं तो दो धेले की होगी। बूढ़ा जब ते गया सुरग में, बूढ़ा जब ते गया सुरग में, मैं तो दो धेले की होगी। बूढ़ा जब ते गया सुरग में। कोई ना आंसू पूछणिया, कोई ना दुख की बूझणिया। कोई ना आंसू पूछणिया, कोई ना दुख की बूझणिया। कोई ना आंसू पूछणिया, कोई ना दुख की बूझणिया। रही कोना काए जोगी, मैं तो दो धेला की होगी। बूढ़ा जब ते गया सुरग में, बूढ़ा जब ते गया सुरग में, मैं तो दो धेले की होगी। बूढ़ा जब ते गया सुरग में। मेरी बहू मेरे मारण आवे, बेटे भी ना मेर दिखावे। अरे राम जी, बता मैं कहाँ चली जाऊं? मेरी बहू मेरे मारण आवे, बेटे भी ना मेर दिखावे। मैं राह में कांटे बोगी, मैं दो धेले की होगी। बूढ़ा जब ते गया सुरग में, बूढ़ा जब ते गया सुरग में, मैं तो दो धेले की होगी। बूढ़ा जब ते गया सुरग में। माँ राम राम। राम राम बेटी। ए बेटी, तू अचानक कैसे आगी? अरे बस नू ही आगी थी माँ, बालकों की तो छुट्टी पड़गी, मैंने सोची माँ ते ही मिल आऊं जाके। ए बेटी, मैं तेरे सिर को पुचकार देती, देखे मेरे हाथ राख में भर रहे हैं। बैठ जा बेटी, आजा। तन्ने राख में हाथ सान रखे माँ? तू बासण मांज रही है, अर वे नू तो बता, भाभी कहाँ गई? बेटी, वे यहीं हैंगी, सो गई है तनक। सो रही हैं? अर भाई कहाँ जा रहे हैं? वे भी भीतर ही हैं बेटी, बैठ जा। ले मैं अभी जगा के आऊँ तेरी भाभी को, चाय को कह के आऊँ। अरे माँ, अरे पी पा लेंगे चा, तू नू तो बता, सब ठीक ठाक भी है? भाभी सब तेरी सेवा भी कर रही हैं? हाँ, ठीक ठाक है बेटी, बहुत ठीक है। ले मैं जगा के आऊँ। अच्छा। निर्मला, ए निर्मला, ए उठिए बेटी, ए उषा, ए उषा, ए कोई सी भी ना उठती। ए बेटी, एक फेरे उठ तो जाओ, ए कोई सी भी ना बोली तो, देखे गहरी नींद में सो री दिखे, ले किवाड़ खटखटाऊं। ए उषा, ए संतरा, ए उठियो तनक। हाँ, के बात है? के बात है? ए बेटी, तनक उठियो, दिखे थारी नंद आई है, हैं? इसके लिए तनक चाय वाय बना दो। अरे तू अपने आप बना ले ना, तेरे टूट के बुढ़िया ने नींद भी खराब कर दी। ए उषा। हाँ। उषा, कौन आई है? ए आती कौन, हुई है संतरा। ले, अब यो एक दर्जन तो केले लाई होगी और 500 रुपए का अड़ंगा ले जाएगी अपने घर को। हाँ। म्हारी नींद हराम कर दी दोपहरी में। इसे भी you time मिला था आने का, दोपहरी में आई है, तीसरे दिन यहीं पड़ी रहे। ठीक कहे जीजी, यू तीसरे दिन आने का काम मेरे समझ में तो आता ना, पता ना इसके घर में कुछ काम है या ना, जब देखे जब ही भगी चली आवे। ए बेटी, देखे मुझे तो यहाँ दूध पाया ना, पता ना कहाँ धर दिया। ए संतरा, मैं चाय बना देती तेरे लिए, अरे बहू कोई सी उठी ना। अरे माँ, रहण दे चाय को, और जब ज्यादा ही लग रही है तो जा चाची के तै लिया दूध। ए बेटी, अब कहाँ जाऊं? ए देख ले बाट, अभी दोनों बहू उठ जाएंगी थोड़ी देर में। मौसी जी नमस्ते। राम राम बेटी। बबली, ए चिट्ठी ना पत्री, न्यू कैसे आ गई अचानक? आजा बेटी, बैठ जा। अरे ये तो मौसी भी आ ली। मौसी राम राम। ए संतरा, तू भी आ रही है बेटी? हाँ मौसी, मैं भी बस अभी अभी आई हूँ, 2 मिनट थारे आने ते पहले। और बेटी कैसे, ठीक ठाक तो है? हाँ मौसी, सब ठीक है। समधन राम राम। राम राम। समधन आजा, ले पीढ़े पे बैठ जा। ए बैठूं, ले ले। बबली, ले तू इस कुर्सी पे बैठ जा बेटी, कदी तेरी पैंट खराब हो जा। अरे माँ, मैं अपनी भाभी हर ते कह आऊँ अक थारी बहन और माँ आई है। अच्छा बेटी, कह आ जा। अरे भाभी निर्मला, ओ भाभी, अरे सुने के भाभी, दिखे तेरी माँ और भाण आ रही है। अरे लीलू। अरे के बात है भाई? अरे कमबख्त, खड़ा खड़ा देख रहा, तेरी सासू आ रही और देख गैल में छोटी साली को भी लेकर आ रही। के कह रहा रे, बबली आई है? हाँ। अरे मजे आ गए फिर तो। ए उषा, उषा। हाँ। ए सुने है के, मैं न्यू कहूँ, खड़ी हो ले और चल माँ को ले आवांगे और दिखे वो ऊपर कूलर की हवा में बिठावांगे। माता जी राम राम, पाएं लागूं सासू जी। जीवता रह बेटा, तू दूधों नहाए पूतों पले। माता जी जय राम जी की। जय राम जी की बेटा, भगवान करे तेरी उम्र लगा। उरे को आ ले, आजा बेटा, तुझे पुचकार दूं। जिया जी नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते बबली, आज तू कैसे रास्ता भूल गई म्हारे गांव का? रे बबली है के? हाँ जीजा जी। अरे बबली कहाँ है, तू तो पूरा बबूल हो रहा है। हाँ भाई, हो रहा है, इसमें कुछ शक तो है नहीं, बबूल खिला पड़ा।